कइसने हाँस हाँस के भीख देथे जी, दे। ये आप लोगों को बताएंगे कि यहाँ का जीवन कैसे जिया जाता है। चढ़ रहे हैं कथे। ओकर पठैया चघई ल देखो। वेरी गुड नजारा। एकर बर रावण प्रकट होही, रावण। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक नए व्लॉग में। संगवारी हो, आज हमन आहन बाबा डोंगरी, बाबा पठार, बाबा डोंगरी इसने कथे ठाकुर बांधा के। अउ ओ डहान के रास्ता बंद रहिस त हमन उल्टा रास्ता जावत हन टंकी डहान के। ई डहान ले किस का जी? तो दीवार कूद के जाबो। हमन अइसन रास्ता में जात हन अभी, ओ ए तरफ से हवे रास्ता है, लेकिन स्कूल बंद है, वो तरफ के रास्ता भी बंद है नहीं, ये स्कूल हरे। तब या मन जंगल के टूर करे जात हन। कते कते डहान ले जाने पता नहीं, अभी नया टंकी बनत हे ती, कलर पेंट होवत हे ना। ये दे, ये दे, ये दे, ये डहान ले, ये हरे तो पारी। हाँ, एती से दे पतला रास्ता बने हुए हे, ते तरफ से जात हन हमन अभी। ओ कन ले इसे फिर सीधा रास्ता है। और रास्ता दिखाहूँ, चढ़त ले अभी हफरासी लगने वाला है हम लोगों को। हफरासी। ये छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति बने हे, दू ठन शेर, और ये सीधा रास्ता ल पकड़ के हमन ला जाना है। आज हमन सरवाइव करबो कीड़ा मकोड़ा खा के, है नी वो? ठीक है। आज भौजी बताही घुना कीरा कइसे खाए जाथे, है ना? घुना कीरा कइसे खाथे तेला? हाँ, तीन छत अभी मैन वर्सेस वाइल्ड सन आगे रहे ना, है नी? ए ज्योति, नीतू। तेंदुआ पाया गया है, इसे कहात रहिस हे, ई पहाड़ी में एक बार, एक बार की बात है। अभी एक महीने हो रहा है समथिंग। एक महीने की बात है, यहाँ तेंदुआ का पीला पाया गया था। तेंदुआ का बच्चा। विलत पीला कथे गा। हाँ। त इमन आगू आगू जावत, त इमन ला सतर्क रहे बर के। ऐसे रास्तों में सतर्क रहे, सावधान रहे। देखते रहिए सावधान इंडिया। India fight back. चलो, हफरा डरिस गा, इमन आए घलो नहीं। जल्दी आओ ना वो, जल्दी जल्दी। चढ़ रहे हैं। सड़ रहे हैं कथे। सबसे पुराना कपल मन। कुमुदनी हफर के संगवारी हो, तेल धर धर के झिंकत झिंकत लेगबो हम। झिंकत लेगबे तहन हफरासे चल दी। यस। यस। ऐसा झिक के लेगते रे। यस। ऐसे ढकेल के लेगेंगे, चलो। वो मोजा म गड़त वो तो पूरा। जाप करत वहा दे। एकर बर रावण प्रकट होही, रावण। आज के लिए हो जाही, कहाँ चढ़ाव कहाँ। चलो, चल जी, तोर जोड़ी ल धर। मोर जोड़ी तो वहाँ दूसरा धर के रेंगत हे। मोला धरेच नहीं है। और चाइनीज, ओ, मोर जोड़ी। चाइनीज सन रेंगत हो। ए नेपाली, ओए नेपाली। देख दीदी, पूरा पब्लिक। ए, पूरा नेपाली असन दिखथे ना संगवारी हो। सुअर ह शेर ला भगा देथे। वेरी गुड, वेरी गुड नजारा। वही शुरू से लाए रहतेस गा तो ज्यादा अच्छा रहतिस। खान के है। हाँ, वो का बोलथे जी ओला? चेन्नई। चेन्नई एक्सप्रेस। आना, धीरे धीरे आओ ना। एकन बीच में संगवारी हो बजरंग बली के मंदिर पड़े हे, और ये तरफ देवता धाम के पूरा मंदिर पड़े हुए हे। 2006 एंड 7 में बने रहिस हे। और ये तरफ से अभी अउ जाना है हमन ला। हनुमान उठा के लाए रहिस हे। ई वाले ला? हाँ, चाइनीज। हाँ, अब्बड़ हाँ। टेढ़े टेढ़ हवे, देखो। चलो, अभी हफर गए हैं एकदम, वो सामने तरफ जात हैं। हमन पूरा जंगल के एडवेंचर करेंगे। मंदिर के पिछवाड़ा से रास्ता है, ते तरफ से जावत हन हमन सबो कोई। चरर चिरिर बाजत होही पूरा। वो तरफ से भी त आ सकत रहिन का जी घूम के। हाँ, हाँ, चल बोहो। हाँ, बोहो ले चल। एकन बैठ के सब अभी थिरियात हन, हफर गए हन। ए, देकर तो झार फोटो। ले फोटो केस नहीं अभी। का? ले तो मतलब, ई तो बात होइस ना भाई। ले तो का फोटो केस ना, रोल मत मार। तोर तो थोथना नी दिखिस हाय के तो। हाइट मस्त गोद में उठा के लेके आए ना, एकदम खुश। वाह, हद ये। शर्मा गई मैं, हाय हाय। तो बैठे के बाद उठ गेन संगवारी हो, अब जंगल के रास्ता से हमन ला जाना है खोज करे बर चमगेदड़ी मन के। एक चमगेदड़ी मोर सन है। चमगेदड़ी। वो दे फस फीस करत रही सब। का करे, पुई पुई बाजत है। पहाड़ चघत चघत इमन छोड़त छोड़त आवत है। अभी मैं ही खसल गे रहे हूँ। का हे गा, एती भी देखे लगथे, उ डहन देखे लगथे रे, तेकर वजह से। ए देख खरगोश जात हे। वाह, दे आत हे उमन, अभी टाइम लगे उमन ला आत ले। चाइनीज फर्स्ट नंबर में। न वो? टैंगो चार्ली में कथे तइसने। कुर, कुर, कुर। ये है। जानवर आ जाएंगे, उससे लड़ने के लिए हथियार। आगी बारना चाहिए ना उसमें। बिना आगी का भगेंगा नहीं उन लोग। हाँ, ये हवे ना आगी। डारा पाना जलाबो। हव दे जी पठार। वाह, एकर से बड़े पठार है भांचा। तब आगे कहाँ जाबे जी अभी? शाम शाम को आन संगवारी, तेकर सेती ज्यादा घूमन नहीं पात हन। चघ तो गेन, लेकिन वो तरफ के व्यू नहीं दिखत, काबर पूरा जंगल है। और ऊपर से ऐसे नजारा दिखाबो सोचत रहेन, उहू कोई मतलब नहीं लगत है। अब देखथन, अगर जात बनही त। फिलहाल तो अतना हफर गे हूँ, जेकर कोई हे नहीं है। अभी वो तरफ के व्यू देखी कि सोचत हूँ, बट पता नहीं। पठार में हूँ, पठार के रास्ता ऐसे हो गया, ऐसे राइट करते सीधा जाके। अब वो तरफ से अगर व्यू दिख गए तो ठीक है, नहीं तो वापसी। बॉल लाहो नहीं। चल स्टंप गड़ा। रापा कुदारी, रापा कुदारी लाहा जी। जो मोला देखना रहिस हे, बट ये है अभी भी पहाड़ के थोड़ा निचले चीज हरे संगवारी हो, जहाँ पे अभी ममा खड़े हैं। अभी और ऊपर है। और ना आप मतलब भले लगत होही, लेकिन ना ए जगह ल दिखा देथों, ओ दे पहाड़ दिखत हे, हल्का हल्का दिखत होही। हैं? का मान? गुफा है, गुफा, गुफा। गुफा रे? अभी तो बतात रहिस कि एक ठो गुफा पड़थे, तेमा नहीं, अंदर से खुसर के बाहर निकलने जाता है। अंदर जाके? सही में। कते है? अंदर गुफा में। ये तो गुफा छरे है पूरा। देख, वो हम थोड़ी है। हैं? चल तो कूद के देखो। ये आप लोगों को बताएंगे कि यहाँ का जीवन कैसा जिया जाता है। अभी रात जगने के लिए हम लोग को ठंड के कारण लकड़ी की जरूरत है, क्योंकि आग जलाना है। पूरा तोर जूता में छत ये होही, पूरा चिपकही ओमा। एला देख नहीं, पट ले दे सीधा आगू में आग फेंकही। ते किसे नाक वाक ला खोंटत हस? एकदम शाम में आन, तेकर वजह से ना उतना ज्यादा मतलब मजा नहीं आय संगवारी हो, काबर पूरा नहीं घूम पात हन। पठार है लेकिन ऊपर जो हमन चढ़े ना, तेमा एकदम पूरा पठार है। वो दे, उदे, उदे, ज्योति उदे, उदे। भगवान है। हाँ यार। कांटा वाले भगवान है। तराजू वाले ना? तराजू वाले भगवान है। ये देख सकते हो संगवारी हो, ऊपर में रहेन हमन ह। पूरा जगह आप मन ला दिखा नहीं पाओ, बट ये जगह दिखात ह। अभी जात हन वापसी हमन ह। अउ भाई बनात हे ब्लॉग, एकर नाम है, का नाम है यार, भुला गया, हिमांशु। ए हमर सियान मन कैसे एक्टिंग करत तेला। कभी कभी फैमिली अउ परिवार संग इसने घूमे बर आवे त बढ़िया लगथे। खैर, ज़्यादा आगे नहीं जा सकेन, शाम हो गई रहिसे, काबर बहुत तुरंत अंधियार हो गए। देख सको आप मन खुदे, स्वेटर वेटर पहन के भी आए रहे हन। बहुत डहन गाँव के लाइट बरत, लेकिन एमन नहीं दिखे यार कैमरा में। अब मैं कैमरा पकड़े रहते ना तो दिखते। परत में पूरा लटके है, देख। कौन है लटके? धुआं, ऊपर नहीं जाए, नीचे नहीं आए, ओकर लेवल हरे। तो सीत हरे जी। सीत नो हे। ऊंच ना हो। हाँ। कैसे करथे ये कथों? आदे नहीं देखत, वहाँ ढाक ला देखत रहो, ऐसे हो। गलती किसका है? वैसन थोड़ी जी, गोदी में कह रहे हूँ मैं तो, पठिया म तो कोई भी उठा ली। हाँ, मैं चढ़े बर कह रहे हूँ तो तू उतारत हस। हाँ, चल जान दे, पूरा जान दे, उतना है, उतरना है गा वहां से। ओ दे, हो गए, हो गए, हो गए, गए भाई, गए, गए। हट ना गा। ओकर पठैया चघाइल देखो। अभी माँ पापा का प्रोग्राम चालू होने वाला है संगवारी, ओती से पब्लिक आने वाला है दू झन। चलो। भीख देहु दाई मोला, अंधवा पसारे हाथ वो, तुंहर बर अंजोर। अइसने हाँस के कोन भीख देथे हो? दिन रात वो। ये कइसने हाँस हाँस के भीख देथे जी, आदे। चुप रहो, चुप। वाह।